सबतै पहलां तो भाई सारे भाइयां नै राम राम मेरे भाई। बस तमनै उस बात का तो बेरा होगा बेबे मनीषा कल के बणी उरा भिवानी के कांड होया, सबनै बेरा इस बात का तो मेरे भाई। पर उसका एक खुलासा होया है, बेरा के होया, उसकी आँख काढ़ी पाई, बच्चादानी गायब पाई, सांस की खाणा की नली गायब पाई। अरे कौन था रा वो पापी धी चोद का? बेटे कीड़े पड़ के मरेगा, ठीक है, तो लोगां की नजरां तै तो बच रहा, कड़िया पीसे देगा कुकर कुकर भाई, कोई तो सहारा दे रहा भाई, कोई तो बड़ी पावर से सपोर्ट कर रही है उस बंदा नै। वह एक हो, दो, तीन हो ना, कोई ना कोई तो पक्का सपोर्ट कर रहा है। नू तो यार हो ही नहीं सकता कदे भी। पुलिस के नहीं कर सकती, के नहीं पुलिस कर सकती? कोड बड़ा हादसा हो गया, के नहीं कर सकती भाई, के नहीं कर सकती? कुत्ता भी खूंचै नहीं किसे एमएलए मंत्री का, आधा घंटा में, घंटा में टोह के ल्यावै है। किमें नू तो है कोनी भाई, कणिया बाहर का, कणिया दूसरा देश का हुआ, दूसरा देश का बेरा लाग जाए है। अरे ये तो अपना हरियाणा में अपना आँखां का होंदे होंदे इसा के मुजरिम हो गया भाई, जो उसका सबूत तो नहीं पा रहा। यो एक बहुत बड़ा तकड़ा षड्यंत्र गला मर्डर रचा गया। इब झूठे में चल रहा है कि पोस्टमार्टम में वा रिपोर्ट आई है कि उसने सुसाइड करया, उसने जहर पी लिया। अपने कौन है भाई अपना जहर का अपना गला काट देगा? कौन तेजाब काट देगा अपने ऊपर? ए मेरे यार, क्यों फद्दू बना रही है सारी चीजां का? शर्म आनी चाहिए। ये उस प्रशासन और डॉक्टर का सब तै एक बात कहूँ, जो नहीं है उस गंदी चीज नै सपोर्ट करण लाग रहे हैं नी, उन्हां नू शर्म आनी चाहिए। कल नै थारा घर में बहन बेटी है, वह चीज दबाई जाण लाग रही है। एक सुसाइड का नाम लेकर एक पर्ची, झूठी पर्ची तैयार करके वह चीज दबाई जाण लाग रही है। 5 दिन हो गए कड़ै थी भाई वा पर्ची, कड़ै थी जे पूछण आला कोई, कड़ै थी वा 5 दिन हो गए पर्ची। ए क्यों फद्दू काम बना रह्या मेरे यार? आज का टाइम में मेरे भाई, अपनी तो सबनै प्यारी लागे, दूसरा की आई कोनी। कोई प्रशासन में कोई डॉक्टर हो जो सही झूठे बयान करण लाग रहे, कोई भी बंदा हो ए टू जेड यार, कि नू है फलानी दिख रही है, उसका घर बहन बेटी कोनी। आज तो ताम उन दोषियां नै बचाण लाग रहे हो, और कल थारा भीतर को लिकड़ेगी वा। क्यों दरिंदगी भरा? जे इब या चीज नहीं रुकी नी भाई, किसो की बहन बेटी सेफ नहीं है। कल नै लोग कल डरे करेंगे स्कूल कॉलेज में घालने से पहला, ऐ ध्यान में और टाइम आ जाएगा। और आज जो कांड होया नी, उन्हें देख के कांड और बढ़ेंगे। जो करिए छोरी बहस की, किसी की कीमत, ये चीज आम हो रही है नी, ये भी चीज आम हो जाएगी। फिर नू हो जाएगा, उन तक किसने सजा दे दी, कुछ नहीं मिलती है। सही में भाई अंधा कानून था भाई, किशन ठीक है, अंधा कानून है, कोई सुनवाई नहीं हो रहा, कुछ नहीं है। ये बेचारे लोग इतने इकट्ठे हो कहीं ना दिन रात खो दिए, लेकिन किसी की सुनवाई नहीं है मेरे भाई। गरीब आदमी का तो भगवान भी कोनी, इसा ओ काम हो रहा है। सही कहे करा, बणी बणी के छत्तीस यार, बिगड़ी का नहीं कोई। ठीक है, उसका बाबू की वीडियो देखी रहा, कर रहा था। और पुलिस ने भी के करे, पुलिस ने कुछ सुनवाई करी थी। जे पुलिस जे शुरुआ में प्रशासन सुनवाई करण आला हुंदा नी, आज यो दिन आवे कोन देवा। आज मनीषा बेबे अपना बीच में हुंदी, क्या था ये दिन आया? नू बोले, थारी छोरी तो बहस गई होगी, आपो आ जाएगी 2 दिन में। क्या था भाई, थारी छोरी बात जानी बहन चोद जद, तम भी तरते को नू को नहीं, थारा छाती में कोनी आग बलदी। उसका बाप गया थाना में रिपोर्ट लिखाण, ओड़ा चाह समोसे तो पाड़े जाओ बैठे बैठे। है मेरे यार, बेशक जब केस हो जे किमें हो जा कौन डर दे। ठीक है, दे दे सांग की, जब जिसकी बहन बेटी बना उसका बेरा लग है। एक बार अपना जमीर पे हाथ मारो, अकल का थप्पड़ मारो, अपनी का अकल का हाथ मारो। नू समझो कि तम करने के लायक रहे हो, तो बहस गई होगी, 2 दिन में आ जाएगी। उसकी लाश पाई, पाई। अरे कदे भी नहीं है, क्यों मौका पर पहुंचना चाहिए भाई। ठीक है, प्रशासन है, सब तै जोड़ के या विनती करूं, इब भी उस वा जो ओ लिया तो लिया, वा तो उल्टी आ नहीं सकती, न्याय मिलो, उन्हें फांसी की सजा दो। जिंदा छोड़ने का तो कोई आए कोनी, सजा तो बस मौत, मौत और मौत बस। यही ध्यान में। असल में तो लिया नहीं, पहले यह चीज दे दी कि भाई सुसाइड करया, नू करया, फलानी करया। कोनी भाई, कड़िया को न्याय नहीं रह रहा, कड़िया कुछ नहीं रह रहा, बस जीरो सौदा हो रहा सारा। कड़िया नहीं, आगा आगा नहीं, नहीं बहन बेटियां गला नहीं, चीज नॉर्मल होने लग जाएगी। ऐ ध्यान में जे आज इस बेबे ने इंसाफ नहीं मिलिया, ये पागल है यार, लोग देश में जान लग रहे उड़ा। लोगां ने नहीं, बस देख, लोगां की गलती नहीं है भाई, सारियां ने मिलकर, सारियां ने मिलकर पूरा जोर लाया। जे यार प्रशासन ने सपोर्ट करांगा नहीं, लोग कड़ा लग के करांगे। जिसने जे लोगां ने नवेरा नहीं जनता ने कि यो दोषी है, मेरा साला ने उड़े मार देंगे। है ही ध्यान में, जनता ने नुआ नहीं बेरा दोषी कौन है। जनता अपना पूरा सपोर्ट कर रही है भाई यार। एक भाई खड़्या है, बेबे भी भाई वीडियो आण लग रही है, सारी बेबे भी मिलकर सब धरना प्रदर्शन कर रहे हैं अपना। आज मैं बस कोई गांठ नहीं घाल रहा, लेकिन सरकार तो कोनी किमे कर रही। जिन दोषी का नशा मिल जावे, जिन किमे हो सके। अर जे भाई किसे ने दोषी का बेरा हो, चुपक दे ही नहीं है, एक मैसेज छोड़ दियो कि भाई यो फलाना दोषी है, उसका नाम नहीं, कुछ नहीं आवेगा भाई। ऐ ध्यान में, उरे नहीं है, हरियाणा में घर घर में शेर, घर घर में मर्द है। हरियाणा में, पूरे भारत में। जे दोषी का बेरा लग गया नहीं, प्रशासन लग तो बात तो कोनी जाणी है, पहले रफा दफा कर देंगे, सौदा ना पहले मार देंगे। या बात ज्यादा तो छुपाई जाण लग रही है। और एक जो असली मर्द है नहीं, असली वीर है भाई, बहन बेटी सबका घर में, उसका भीतर सबका एक को आग लग रही है कि बस दोषी का बेरा लग जाओ, दोषी कौन है। सबका भीतर आग लग रही है, लेकिन दोषी तो छुपाया जाण लग रहा। 5 दिन पाछे सुसाइड नोट मिलण लग रहा, 5 दिन पहला खड़ा था भाई यो। बॉडी के पोस्टमार्टम हो ली, वह गल सड़ ली, इतना कुछ हो लिए, बाद में एक सुसाइड नोट आवा कि यह चीज है। उसने कहा गया कि माँ पापा मैं नू कोनी कर पाई, इस करके नू का मैं वो करण लग रही हूँ। इसका भीतर नहीं है, सबसे बड़ी मोस्ट इंपॉर्टेंट बात है तो डॉक्टर का हाथ है भाई। बिन डॉक्टर का ना तो आँख काढ़ी जांदी, ना सांस की नली काढ़ी जांदी, ना खाना की नली काढ़ी जांदी, ना बच्चादानी काढ़ी जांदी। यो एक प्लान मर्डर है। सुसाइड का तो एक नाम दिया जाण लग रहा, एक प्लान मर्डर है भाई। सारे भाइयां तै कहूँ, आँख खोल लियो इब भी, अंधेरा में नहीं बैठो। या बात इब दबगी नहीं तो या बहुत ज्यादा हानिकारक साबित हो जाएगी। सारे भाई अंदर इतना जोर मारे, नहीं बैठियो ना भाई, ये शांत नहीं बैठियो। चाहे कोडे पावर ता ना डराण की, धमकाण की, बिठाण की, चुप कराण की कोशिश करा, ता हमने नहीं चुप होना। ऐ ध्यान में, ये बहुत सारी वीडियो आण लग रही है, जो लोग नू कहते मार देंगे, काट देंगे, मैं नू कहा कोई जो प्रशासन करागा, ठीक को करागा। या पीसा है, या सारी चीज है भाई, पीसा का आगे नहीं सारी चीज ढेर होगी। इज्जत, लिहाज, प्यार, प्रेम, कुछ नहीं रहा। पीसा ही हो गया सब किमे, पावर सब किमे हो गई। वा बात कही करा नहीं कि महल की गाड़ी आवे और इन गरीबां तो साइड में कर दे, साइड में खड़े हो जाओ भाई। ओड़ा तो साइड में खड़े होंदे देखे थे, लेकिन ओड बड़ा जुर्म होया के बावजूद भी गरीबां ने सही में साइड में करा भाई। पीसा सब किमे हो गया रे। रा अपनी अकल का हाथ मारो, बहन बेटी गैल ना अपना भी है। ऐ ही ध्यान में, और जे न्याय नहीं होया नहीं तो उनका भी कोई फैसला नहीं होना कल ना। ये चीज आम हो जाएगी मेरे भाई। लोग नहीं नु सोचण लग जाएंगे, छोड़ उसका गला होया तो इसका गला हो गया, कि बड़ी बात है भाई। वो चीज ना रोक दियो, नहीं तो बहुत ज्यादा गलत होने वाला है। हरियाणा में नहीं मर्डर तो आम थे, रेप भी आम होने लगे थे। अरे ओड बड़ा गिरे होना काम। तेजाब गेर का, गर्दन काट के भाई, बिन डॉक्टरां का हाथ पावागा भाई पक्का इस चीज में। वो नॉर्मल बंदा नहीं कर सकता भाई। सारे एक दूसरा का सपोर्ट में खड़े हो, कमेंट में बोलना तो कुछ नहीं होंदा। अरे यार, जब तम ओड़ा नहीं जा सकते, ना उसकी सपोर्ट में खड़े हो सकते, तो मेरे भाई कम तै कम एक एक वीडियो तो बनाओ। इंस्टाग्राम पर फालतू चीजां का टाइम दो, गाना की प्रमोशन टाइम दो, फलानी चीजां टाइम दो, कम तै कम एक एक वीडियो बनाओ, ताकि नहीं सरकार का भी पहुंचा भाई है कुछ। सरकार में जो बंदे बैठे हैं, बहन बेटी उनका भी है, जो गरीब आदमी बहन बेटी उनका भी है, और जो प्रशासन के लोग काम करने लग रहे हैं, बहन बेटी उनका भी है। हर एक बंदा का बहन बेटी है। युवा नू नहीं सोचो, वह सबकी बहन बेटी है। जब उसकी बहन बेटी के लिए मरने लग रहे हैं, तो कल थारे लिए मर जाएगा। ऐ ध्यान में, कोड दरिंदगी भरया हुआ रहा है, आंख काट दी, बच्चादानी काट दी, कोड दरिंदगी भरया यो, खाना की नाली काट दी। के चल ठीक है भाई, सुसाइड करया, ठीक है, मान ली थारी बात, सुसाइड करया तो नहीं, बच्चादानी गायब होगी, खाना नली गायब होगी, अच्छा भाई आंख गायब होगी, सारी चीज उसका गायब होगी भाई। कोई कह दिया जंगली जानवर ना नू करया होगा, जंगली जानवर करता नहीं जी भी तो खून तो पांदा उसके कपड़ियां पे। यो एक प्लान मर्डर है, पहले या घटना रच कर उसका बाद दो ओड़ा जाएगा डाल लिया गया उसका। ऐ ध्यान में सरेआम दिखण लग रही है या चीज। उसके कपड़े में वो खून का निशान नहीं है मेरे भाई। इब जो उसकी गर्दन है, तेजाब छिड़ दी, गर्दन काट दी, खून का निशान तो होना था। यह चीज पहले वो कर उसका बाद वो ओड़ा डाली गई है। सुसाइड किस तरह उसका हो? चल बात उन्हें तो सुसाइड करया, खुद की गर्दन काट लेगी वा। दूसरी बात नु कहा भाई, उसको जंगली जानवर ना खा ली, को जंगली जानवर खांदा खून तो फिर भी पांदा, या नहीं कि जिस जगह में जंगली जानवर खाया उसके जंगली जानवर के कुछ तो निशान पांदे। क्यों फद्दू मैंने, क्यों अंधेरा में सोण लग रहे हो, कड़ा सोण लग रहे हो तम? आज का इस पढ़ी लिखी है पीढ़ी है, आज लग सारे पढ़े लिखे लोग समझदार लोग हैं, सबने दिखा कि यो सही होण लग रहा है, गलत होण लग रहा है। कौन सा अंधेरा में सोण लग रहे हो तम भाई? किसी ने कह दिया सुसाइड है तो सुसाइड मान लिया, किसे ने कह दिया मर्डर है तो मर्डर मान लिया, किसे ने किमें कह दिया तो चीज तमनै दिखण लाग रहा सरेआम, सरेआम दिखण लाग रहा। 5 दिन पाछे कड़े तै सुसाइड नोट की चिट्ठी आगी या। यो केस न्यू गुमराह हो के, बार बार कहूँ मैं या बात है, यो केस न्यू गुमराह होगा अर इस केस नै न्यू सुसाइड का नाम देके इस केस नै उरे बंद कर देंगे अर बात खत्म। 4 दिन पाछे सब भूल जाएंगे के था अर के नहीं था। याद रहोगा उसकी माँ का, उसकी बेबे का, उसका भाई का, उनका, अपने का। एक दिन में माँ बाप का याद रहोगा भाई, सब भूल जाएंगे एक दिन में। ताम अर माम तो आराम तै घरां से बैठे हैं, उनकी आत्मा रोण लाग रही है। आज न्यू नहीं सोचो कि वा किसी और की बेटी गेल्या यो काम होया, कल नै अपनी बेटी गेल्या भी होगा। अर फिर वे और लोग तो आराम तै अपना घरां सेफ रहेंगे, अर ताम रोओगे कि म्हारी छोरी गेल्या के होया। कल नै फिर तमनै भी कोई इंसाफ नहीं मिलना। कल नै या चीज होवेगी, या तो सुसाइड नोट लिखा जाएगा, या कुछ और चीज दबाएगा, पीसे देगा, यो केस नै न्यू दबाएगा, रफा दफा कर दिया जाएगा। यो इंसाफ है भाई, उरे दिख गया, यो इंसाफ है। कोई भी आवाज उठावे, उस पर फोन करवा दे, भाई इस तरह की तो वीडियो ना बनावे, तो या चीज ना करे, सबकी आवाज दबाई जाण लग रही है। बहुत लोग आगे शुरू शुरू में भाई, बहुत मेरे भाई, मेरे तै सीनियर, मेरे तै बड़े भाई भी है, उठ के आए थे भाई, या चीज कराएंगे, कराएंगे, लेकिन उनकी आवाज दबाई गई भाई। ठीक है, उनकी आवाज दबाई गई, दबो नहीं किसे तै। जे कल नै अपनी खुद की बहन बेटी हो, जद भी दब जांदेगे भाई, इन पीसे बिक जांदेगे जद भी। दबो नहीं, बहन बेटी सबकी है भाई, इस चीज में साथ दो। या चीज मन्नै आज न्यू देखी कि आज या कल में सौदा नै दबो देंगे, खत्म कर देंगे इस मुद्दे नै। इब भी मैं तेरे तै जमा बार बार एक बात कहण लाग रहा हूँ, जे यो केस या चीज दबगी तो खत्म है सारा सौदा भाई, एक दिन में। अर सारे मन में एको चीज फीलिंग लो कि अपनी बहन बेटी गेल्या या चीज होई है। एक दिन में सारे या चीज सोच के चल लो, जदों कुछ हो सके। इतना करया के बाद भी पब्लिक नै भी सारा जोर लाया, सारी चीज होई, कोई न्याय नहीं होया। वो केस एक गुमराह तरीका तै ऐसे कर दिया गया कि यो तो सुसाइड नोट है, बस सबनै स्यामी आले देखण आले नै भी ऐसा लगे कि यो सुसाइड है। वो कोई सुसाइड नहीं है भाई। यही दिन में। अर देखो, नॉर्मल एक्सीडेंट हो जाए नहीं, नॉर्मल बंदा किसी का एक्सीडेंट हो गया, उसकी पोस्टमार्टम रिपोर्ट सांझ तक आ जाए, आप उसका अंतिम संस्कार कर दिया। 5-6 दिन हो गए, इसकी कोई पूर्ण रूप तै कोई पोस्टमार्टम रिपोर्ट नहीं आ रही। कोई आधी चीज बता दे, कुछ आधी चीज नहीं बता दे। इब भी कहने लग रहे पूर्ण रूप तै आवेगी, उसका दाह संस्कार भी होने वाला भाई। इब सबतै बड़ी बात यह आ गई, यो केस गुमराह करने जाण लग रहा और उस बेटी की ना कोई इंसाफ नहीं मिलता। उसकी बात, उसके ऊपर इल्जाम लगा कि इसने सुसाइड करे, इस बात ने दाब दिया जाएगा। भाई कोई गलत कहो भाई, सही कहो भाई, बेशक भाई कोई केस हो, आपने कोई सजा मिलो, इस वीडियो बाद कुछ हो भाई, ठीक है, वो भोला बाबा बैठा बहुत जाना है, लेकिन बाबे पाछे नहीं हटते भाई। एक दिन में इसी जिंदगी भी के काम की तो जिल्लत भरी चीज है। मरना तो सबने एक दिन, कोई एक्सीडेंट मर गया, कोई कुकरे मर गया, फलाने मर गया, अपनी बहन बेटियां खातर नहीं लड़ के मरो। एक दिन में एक मरागा नहीं तो 100 खड़े होवेंगे फिर। आ जाओ भाई, एक दिन में एक पाछा हटेगा तो 100 पाछा हटेंगे। भगत सिंह का वो नाम कोनी भाई, एक दिन में जिसका इस दुनिया में नाम होया नहीं है, उसने अपने खातर कुछ करया है। वो अपना देश जान खातर, अपने हिंदूवासियां खातर के कुछ नहीं करके गया। 22-23 साल उम्र थी उसकी भी, और हंसते हंसते फांसी टूट गया था। उस टाइम भी बहुत लोग इसे थे ना भाई, मैं क्या था अगड़ हूँ, कौन पूछा फिर उन्हें? 100 साल के आदमी की जिंदगी बताई जावे, लेकिन जीवा का 20 साल, 25 साल, 30 साल, 35 साल, 50 साल, कोई 70-80 साल जाए। 100 साल तो कोई पकड़ते कोनी। बाप का आगे बेटा जाण लग रहा, बाप का आगे बेटी जाण लग रही है। पहला नहीं है, अच्छे टेम होए करदे, बाप का आगे बेटा न जाए करदा। इब तो भाई सारी चीज होण लग रही है। अर होण भी के लग रही है भाई, चल कोई बात नहीं, कोई दुर्घटनाग्रस्त किसी एक्सीडेंट में मौत होगी, चल बा ठीक है, आप न्यू मान भाई ड्राइवर की, उसकी छोटा साधन की लापरवाही थी, बड़ा की थी यार छोड़, लेकिन ये तो ये सरेआम कत्ल करया गया, फिर भी सोण लग रहे हो, सुसाइड लाए हो। एक बंदा सिंगल, एक बंदा नहीं है मेरे तने बता दे किस रूप तै सुसाइड आयो, मैं मान लूंगा भाई। किस रूप तै तमने सुसाइड लग गए हो? सरेआम मर्डर है यो, मर्डर, मर्डर, प्लान मर्डर है यो। यही दिन में मौका है, सारे इकट्ठे हो जाओ। मेरा तेरे तै एक आधा बंदा का काम नहीं चलदागा जी, सारे उस अपनी जिद पड़ेंगे नहीं। हाईवे जाम कर दो, सबतै बड़ी चीज है। मेन जो नहीं सिंपल रोड है नहीं, ये गामा में रोड लिकड़ रहे है, इस पे थारा म्हारा वर्गे गरीब आदमी सफर करे। जो हाईवे है नहीं, एमएलए मंत्री तो उन पर हो जाएंगे। आगी ध्यान में? इब गाम गुम्मा में तो इलेक्शन का टाइम पै आए करै मेरे भाई, आगी समझ में बात? भाई, प्रशासन भी, जो भी मेरी वीडियो देखण लाग रहे हैं ना, हाथ जोड़ के उनतै विनती है, बहन बेटी धरा करै, उस बेबे नै न्याय दे ल्याओ। आगी ध्यान में? अपणा जमीर नै बोदा नहीं करो। आगी ध्यान में? कुछ भी चीज हो, पाछा हटण की बहुत चीज हो, लेकिन या पाछा हटण की चीज नहीं है भाई। अपनी बहन बेटी के के भुंडा हादसा होया हो, खेत के भीतर उसकी आँख काट दी, बच्चादानी काट दी, सांस की नली काट दी, खाणा की नली काट दी, सारा चीज काट दी, उसकी आँख काट दी। इतनी दरिंदगी रूप तै उसतै मौत दी गई है। अर फेर उसतै के कहा कि सुसाइड है तो 5 दिन पाछा पकड़ता सुसाइड आ गया, बस थारे तै कोए पूछण आला हो भाई। सो नहीं भाई, सो नहीं मेरे भाइयो, खड़े हो लियो, जाग जियो भी। इब यार जिस भाई में हौसला आ रहा सारियां में ओड़ा जाके खड़े होए थे, वह मेरे भाई डर के ही पाछा हटण लागे, बेरा नहीं किस चीज का प्रेशर है, के चीज होण लग रही है। भाई, इब पाछा नहीं हटो, इब चोटी है जमा सिरा है रे बात का निचोड़ आण आला, इब पाछा नहीं हटो भाई। इब पाछा हट गए नहीं तो कानून अपना रूप तै नहीं कुछ भी चीज तैयार कर कर भाई जनता के बीच में प्रदर्शित कर देगा। मेरे भाई, जो भी रिपोर्टर है, जो भी है, जो है नहीं वह चीज भाई, ओड़ा जो चीज हो नहीं वह हकीकत बताए करो लोगों तै, जो मौका पे हुआ है। आगी ध्यान में? भाई, सबने भाई, आज का टाइम में भाई, सबतै बड़ी बात तो क्या हो रही है कि सबने अपनी जान प्यारी है। किसी ने जो सच का भी बेरा होने, बतांदा कोनी भाई। असली तो बात है, आज का टाइम में सबने अपनी जान प्यारी है, किसी ने सच का बेरा होने, बतांदा कोनी। उन्होंने सोचा भाई, खामखाई कल ना मैं भी मारया जाऊंगा। इस तरह के लोग आज का टाइम में भाई, हिम्मत करो, हौसला करो। जे कल ने थारी बहन बेटी गैल होंदी नहीं या बातां, फिर भी सच दबांदे। जे थारी मौत आणी होगी तो आवेगी यार, नहीं कोई कह नहीं सकता। जिसने राखा साइयां, मार सके ना कोई। जिसने राखण आला नहीं है, इतने ऊपर उसका हाथ है, कोई नहीं मार सकता। और जे मरना होगा तो घरां बैठे बैठे ही मौत आ जाएगी। डरो नहीं, घबराओ नहीं किसी चीज में, ठीक है। पीसे सब किमे कोनी होंदा, इंसानियत भी सब किमे हो मेरे भाई, इंसानियत भी बहुत कुछ होवे, ठीक है। पीसा पीसा तो नहीं है, खाण पीण की सारी चीज खरीदी जाएगी, किसी की जिंदगी, किसी की जान, किसी की इज्जत नहीं खरीदी जा सकती पीसा गैल। आगी ध्यान में? आज उस बेबे गैल होया, कल ना अपनी बहन बेटी गैल भी हो सकै, खोल के सुन लियो बात, जो भी देखण लाग रहे हैं खोल के। आगी ध्यान में? वा चीज ना रही, वा ना वो जमीर रहा, ना वो मर्द रहा कि हाँ जो कह दिया वो कर दिया। भाई, कौन कौन इस बात तै सहमत है भाई, यो मर्डर है, यो कोई सुसाइड कोनी? कमेंट में जरूर बताओ इस बात ने। अर भाई नहीं है, सारे ने मिलकर किमे न किमे इसा मुद्दा छेड़ना पड़ेगा, नू कोनी काम चल रहा है, ठीक है, नू कोनी काम चल रहा भाई। यो रोष प्रदर्शन नू जारी रहना चाहिए, इसने बंद नहीं करियो। इब बेरा के हो रही है, तमने वीडियो, कई वीडियो भी देखी होगी कि रोष प्रदर्शन ने बंद करो, अंतिम संस्कार करण लाग रहे हैं कि जो भी प्रशासन करागा, अच्छी करागा, ठीक को करागा, न्याय की उस पर करागा। भाई, किस किस का दिल ठुका इसने तै भाई, उन्हें सुसाइड करया उन्हें, बता दे भाई, ठुका भाई किसो का दिल? अरे कड़े तै सुसाइड है बुद्धम, तेरा दिमाग में कीड़े पड़ रहे हैं। जो ये बात मानना ही सुसाइड है, तेरा दिमाग में कीड़े पड़ रहे हैं भाई। जे कल नहीं सुसाइड साफ जे मायने भी हो गया ना, ये मोहर भी लागी है सुसाइड में, आपे तो जद भी मानते भाई सुसाइड है यो, क्योंकि एक यो प्लान मर्डर है, यो इस रूप तै दर्शाया गया है कि यो सुसाइड लग है। और 4-5 दिन पाछे किसो का दिमाग यूज करया गया कि इन्हें सुसाइड बना दियो। आगी ध्यान में? वह बंदे तो पकड़े कोन गए प्रशासन में, किसो यो एक ऐसा मूल रूप तै तैयार करया गया, ऐसा माइंड रूपी गेम खेल्या गया कि इसने एक सुसाइड बना दियो और सुसाइड तैयार कर दियो, बस सुसाइड है तो। क्योंकि भाई उसमें जो मर्डर होया ना, उसमें भी वह जो मेडिकल कॉलेज में जड़ा भी थी, उस ओड़ा भी किसी डॉक्टर का हाथ था। ठीक है, डॉक्टरों ने वह आँख काट दी, डॉक्टरों आँख काट सका, डॉक्टरों ने बेरा होगा कि ये बच्चादानी इस काम आवेगी इतनी है, उसका सामान काट कर वो बेचा जाएगा, सेल करया जाएगा। मेरे भाई, वो गंदा काम हो रहा है अपना हरियाणा के अंदर ये आज। वो सामान, उसका आँख, कान, उस बेबे की, उसका दिल, उसकी बच्चादानी बेची जाएगी। आगी ध्यान में? और एक डॉक्टर है तो उसने तो सारा बेरा, उन्होंने भी बेरा कि पोस्टमार्टम की रिपोर्ट करता क्या है, इसका में सारी चीज बदली गई है भाई। प्लान मर्डर है यो, प्लान मर्डर। आगी ध्यान में? कोई भी जुलासा में नहीं आइयो मेरे भाइयो, भाई बहन, भाई मित्र प्यारा, बड़ा छोटा भाई, सबका आदर मान है, जो भी देखण लग रहा, इस झांसा में नहीं आइयो भाई कि यो सुसाइड है। आप नहीं मानते भाई इस बात ने, यो कोई सुसाइड नहीं है भाई, यो है प्लान मर्डर, मर्डर है यो मर्डर। बार बार लग रहा है कहने। जो बंदा आवाज ठाए करे, जो अपना अच्छा खातर कहे करे, उस पर दुख तकलीफ तो आए करे मेरे भाई, चाहे इसमें मैं हो चाहे कोई हो। आगी ध्यान में? पाणी लाग जाओ माण, गलत चीज का साथ दे दो, थारे पै कुछ नहीं आंदा। आच्छी चीज का गेल्यां खड़े होगे नी, तो थोड़ी घणी दिक्कत तो आवेगी भाई, न्यू सोचो कि आपणी बेबे, हम नहीं सां, अर उसका गेल्यां खड़े हो भाई, जितना हो सकै बेबे नै सपोर्ट करो, धरना प्रदर्शन नहीं टूटण दियो। धरना प्रदर्शन नहीं टूटण दियो, जितना हो सकै उतना करो, पाछा नहीं हटो मेरे भाई, सारे मिलकै। जो किसे पै ओड़ै नहीं पहुंचा जांदा, अपणा एरिया नै जाम कर दो, एरिया नहीं होंदा तो एक एक वीडियो सारे बणा के डालो, अर इस मुद्दा के ऊपर डालो कि यो एक मर्डर है, ना कि यो कोई सुसाइड है, कोई आत्महत्या नहीं है। सब इस मुद्दा के ऊपर वीडियो बना के डालो भाई, ताकि सरकार तक या चीज पहुंचे। इतना नहीं है, तम वीडियो बनाओ या चीज करोगे नहीं, उसनै अंतिम संस्कार दे दिया जाएगा। और जो पोस्टमार्टम तैयार करया गया नहीं, उसनै फाइनल मोहर लग जाएगी, उस पर दोबारा पोस्टमार्टम नहीं होगा। फिर जी इंसान की डेड बॉडी जलाई जाए तो पोस्टमार्टम फिर कड़े तै होगा यार? या तो भाई प्लानिंग तकड़ी हो ली मेरे भाई। बहुत दुख की बात है भाई, बहुत ज्यादा दुख की बात है मेरे साळ्यां नै। भोले बाबा, जे तेरा न्याय होगा नहीं तो असली दोषी नै स्यामी ल्या दे। भाई नहीं, मैं तो न्यूए कहूँ, जो सही एक बाप भी जाने, जो भी भाई है भाई, ठीक है भाई, धरना प्रदर्शन नहीं टूटण दियो, जिब लग बेबे नै न्याय नहीं मिलता, जिब लग दोषी नहीं पकड़े जाए तक। देखो, कोई सुसाइड नहीं है भाई। जो जो भाई मेरा बात तै सहमत है कि यो कोई सुसाइड नहीं है, वो नीचे कमेंट में बताओ भाई, ठीक है, अपनी राय दो इस बारे में कि ठीक है। और यार एक बंदा भाई जो जिस जिस धोरै वीडियो जाएगी, एक वीडियो जरूर बनाओ इस बात पे कि यो कोई सुसाइड कोनी, यो मर्डर है। इस विषय की गहराई तै जांच करी जाए, प्रशासन तै यही अपील है, एक ध्यान में। हरियाणा में जो जो बैठे जो असली खून, असली बाप, असली मर्द है, अपणा बाप का असली खून है नी, उसका इस बात का पक्का दुख पावेगा कि यो गलत होण लाग रहा है। नहीं, बहुत सारे लोग आज भी को ताश खेलण लाग रहे हैं, घंटा फर्क नहीं पड़ता किसका गेल्यां के होया, अपणी बेबे गेल्यां हुआ नी तो रूह कांबे, कांधा के मारोगे टक्कर। है कि ध्यान में? इस चीज नै इतना हल्का मत लेओ, यो कल नहीं है, पूरा हरियाणा में नहीं, पूरा भारत में या चीज आम होण लाग जाएगी। दहशत, डर शर्म तो किसी का रह रहा, मिनट में तो बंदा मर जाए, मिनट में इज्जत लुट्टी जाण लाग रही है, क्योंकि इन चीजां पे कोई गहरा हो कोनी करता, कोई ध्यान ना देता इस चीज पे। न्यू सोचा दूसरा गेल्यां होई है, जियां अपणा गेल्यां बणै नी, जियां बेरा लाग गया मेरे भाई। भाई, मैं तो एक बात कहूँ, जो ओड़ै नहीं पहुंच सकता, अपणा एरिया में धरना लाओ या, और एक बंदा जिस धोरै वीडियो पहुंचे, एक वीडियो जरूर बनाओ कि यो कोई सुसाइड कोनी होया, मर्डर। सारे भाइयां तै हाथ जोड़ के यही बेनती है मेरे भाई, राम राम भाई, सारे भाई गौर करियो लाडले भाई सारे बात पे।